के फैक्ट्री के करियो में नौकरी कितना खा मिली खाए खाती खोखरी के करियो में नौकरी की चीज तोहर एवन ब्रांड बाटे हो आ बोला नए कर का डिमांड बाटे हो 500 में की चीज तोहर एवन ब्रांड बाटे हो आ बोला नए कर का डिमांड बाटे हो। नेहा जी हाँ जी देखिए यूट्यूब की फरमाइश है। यूट्यूब में जो ज्योतिष जी हैं हाँ इस साले को पूरा गाना आपका याद है। देखिए कितना दोहरा रहे हैं बढ़िया से। और हमारे भाई मुकुल भाई यहाँ पे खड़े हैं, उनका और अंदर से गुदगुदी हो रहा है कि हाँ ये गाना गाइए। मुकुल भाई धनंजय भैया मंच पे आ जाइए। धनंजय शर्मा जी मुकुल भाई तो बदल गए हैं की चीज तोहर एवन ब्रांड बाटे हो का डिमांड बाटे हो। कैमरामैन जी फोकस करिएगा, हमारे गिरी जी आए हैं कि कैसे तू भइलू अरे बोलाए तारी आ बोला बोला छोकड़ी कैसे भइलू गे दरी कि हमर दूध गोबा कि हमर दूध गोबा दूध के फैक्ट्री करियो में नौकरी करियो में नौकरी चीज तोहरे वन ब्रांड बाटे हो बोला ना एकर का डिमांड बाटे हो। वाह वाह क्या बात है गिरी जी, काहे बंद कर देने चलती रही। चीज तोहरे वन ब्रांड बाटे हो बोला ना एकर का डिमांड बाटे हो कि कैसे तू भइलू अरे बोलाए तारी बोला बोला छोकड़ी कैसे भइलू गे दरी कि हमर दूध गोबा हमर दूध गोबा दूध के फैक्ट्री करियो खाना खाए मिली खाए खाने खोखरी ये करियो में नौकरी। आए हो दादा चलते रही धीरे धीरे डालाना किया जालो जेकरा भी बाटे जरूरी अब भर पेट भर हिख खाए पड़ी पूड़ी बर्फ। अच्छा मुकुल भाई के फरमाइश में हम बर्फ गाई कि खाना पीना ना बनवले पड़ू अब हो रही से मुंह लटकवले पड़ू। तू हमरा संगे एक्टिंग कर रानी है ना कि खाना पीना ना बनवले पड़ू अब हो रही से मुंह लटकवले पड़ू। सब चली सब कि काहे बेचैनी में आ पाड़ू करे जा आ देखल ना जाला तड़प तड़प। ए रानी तनी पानी पियाओ हो नटी सुखता कि काहे बेचैनी में ए भी काहे से ने जाई आ पाड़ा करे जा आ देखल ना जाला तड़प तड़प कि दिहला दरदिया सैया दोनों तरफ ले लेके परा ले लेके परा
तनिए पा कि दिहला दरदिया सैया दोनों तरफ रगड़ी ले ले पला कि गरमी में बेनिया डोलावतारू काहे ना कूलर लगावतारू गरमी में बेनिया डोलावतारू काहे ना कूलर लगावतारू कौन दुख में बड़ू करे जा जिया रही हो तीन चार बार कि कौन दुख में आ बड़ू करे जा जिया रही हो कि देवर रोज ताड़ी पियता भतार उठलाई बजिया देवर रोज ताड़ी कि रहेला बहरिया पिया अब बुझना लाचरिया पिया कि मजा में साजा दिहला डहके में हरिया पिया कि रहेला बहरिया पिया बुझना लाचरिया पिया मजा में साजा दिहला डहके में हरिया पिया नेहा जी अब थोड़ा सा मंच को खाली करवाइए भैया का। देखिए सारे लोग यहाँ पे एंजॉय कर रहे हैं, सब लोग घर का ही हैं, तो हम किनको मना करें, आप ही बताइए। कि रहेला बहरिया पिया अब बुझो ना लचरिया पिया मजा में साजा दिहला डहके में हरिया पिया कि तोहरे लगोदी उदास बट रानी आ चढ़ी जा कोरा छोरब छोरा बाद में रिकॉर्डिंग होगा भाई है वो कि तोहरे लगोदी अरे उदास बट रानी चढ़ी जकोरा छरप छरा कि दिहला दरदिया सैया दोनों तरफ रगड़ी ले ले परा दिहला दरदिया सैया दोनों तरफ रगड़ी ले ले परा अनुपमा जी, हेलो इधर आइए तो इनको अनुपमा जी के एक माइक दीजिए। हमने के आइए बहुत देर दिन के बाद हम और